ये मीह के दिल में सावीस साहिब सावी सिंध के बादल बरसाईस मिसरी मिलाई सिखंड वांगुर खीर में पूरी घना नवाजिया नहुना नहीं बड़ी बिज पुछन कोया हजा हारी मजा है राजी मजा रे आलम सब आबाद करे धरी पट पीवायो काहे कमारे वठा पट पुराण जा बच्चू सामारे ककर मचकारे बिजली न पसो बे सकया महीनन जा महीना अति साल जो गुजरियो महीनन जा महीना तू मात की सुती वई अज सावण जी मौसम आई तुझो सुख फिटी लो मारू किथे दा हिकड़ा मींह वठा पट पुसिया ॿिया मींह वठा गाह फुटण शुरू थियो टिया मींह वठा गाह सामाइजी वियो चौथा मींह वठा गाह लेटी वियो वरी वरी मींह वठा जीअं जीअं मींह वठा जीअं मरीर बाक़ी थियो आहे त हिन कैद्याणी जो जीअं बहाल थी वियो मोटे मींह वठा मुंहिंजे मादुनि ते आया सुख जानी आया सुख जानी आया सुख जानी आया सुख जानी आया सुख सोत चंचल नहीं चोट सब समारो सर के Touch
मारू तने तुझ्या सुखी दिव्या चाहे तकनी बोल में पवन मुझे अबाणों में खुशी तले थी जॾहिं वॾी रते मोराणे ते मींहुं सदाए मारू खुशी थींदा आहिनि भाॼियूं करे जे वेंदा आहिनि पोइ शुक्र शादियूं कंदा आहिनि मींहं वधारा कंदा आहिनि वसी मींहं सां संसार थियो वसी मींहं सां संसार थियो मटी मार माल पियो मटी मार चलन चूड़े चंचाल थियो चलन चूड़े चंचाल थियो चूड़ा हलन चंचाल थियो भाऊ दिल सां डगे भाऊ दिल सां पर समुंड में कड़ी सिप थी सिर जे बूटे थी परवाह न थी कदे गर्ज ही न थी समुंड जी कदे उहा सिप यापे बूटे थी हेॾो बादशाही मुल्क जो माली आऊं तुंहिंजी परवाह थी कदे तोखे न पर जेकॾहिं उहा सिप समुंड जो पाणी न थी वे त खाली थी रहे जॾहिं मींहुं सावण जो वसे थो बरसाती पवन थियूं त सिप उहा जेका खाली आहे वात कटे थी उन में जेतिरियूं फुरियूं किरंदियूं ओतिरो मोती पैदा थिए जे समुंड जो खारो पाणी सिप पीअंदी त मोती कोन पैदा थिए ईअं मूंखे करे करे सम्झ नदी पीले ननीर ये हु अबर आसरे की मुंह मन मनीर खाहुड़ पियन खीर जहिए अपामत उद्दुवनी हदीसान हुसैन है गानो हदीसान हुसैन है गानो मन मारो न लेकर हित मानो मन मारो न लेकर हित मानो उहे दुनिया अल्लाह सही तो मैं आमी को उहे दुनिया अल्लाह सही तो मैं
सुख